ला लो पिया लो एक ठोप लॉय ना घबराए के चाहिए ना तो सब जना के गाड़ी में लाड़ धास दे। लॉय घबराई तब ना हमनी गाड़ी में लाड़ धासे हमनी लॉय ना घबराए देम सो जाई रो देखी हमनी गाना बजाना इधर लो पिया लो आ मार लो दबा के। निमिया के डार मैया लावेली झूलुआ की झूली झूली ना। रौरा लोग यहाँ बैठ के बाप के झाट उखाड़ तारी लोग कि गावत बजावत नहीं के लोग। अच्छा झकास बन तो कुछ बोले गोपाल तन इहे खानी एगो झकास म्यूजिक बजाओ तो। हम लाड़ बाजो पीटे लगलो लुका अभी बजाते बनी तो अभी हम भाग जाम चल मेरा लोग सूते यहाँ लोग देख के अपने मियाज हमार बन गइल बा। बड़ी छिनार गायकार बानी जी बजाई नाचे के बा बिहान जाके मेहरारू लगे सूते। बजाओ बुढ़ी हमार दोसर ठन ध्यान जाता एगो काम पर ध्यान ना हो। कौन गाना है कबो चित कबो पट सही हमारे साटा शॉट। नो महाराज हम तो कहनी है सरिया फिर से पहने के पड़ जाई। पिलचा पौने 3 हो गइल है अभी ले नाचते बारी सब पूजाई कब होई परछावन कब होई। ई भटियारी हमरा का पागल कर दियो राती के परछावन निकले से का दे जल्दी पूजाई का कहबी सकिरा रे। अब वो जाई लो पूजाई करे हमनी के सुस्तावे दिलो भूख लागल बा। कितना में गाल फाट गइल गाय एगो दुगो आवरो। हां गावो लो भाई जब यहां कहतेन तो गावो लो फोकट के पैसे लेते रहो अभी तक लोग गाड़ मार के भाग जाए। मारे बहन चोद एक थप्पड़ की नाच के गिर जीबो 30,000 में हमनी खरीद ले बड़का। ए काहे में बोलता नहीं अभी मारम दू चप्पल की मुंह लाल हो जाई बजाई लो। ए चलो सब पूजाई को केवल जाओ। ओह यस ए रुकी ना काहे हड़बड़ाइल बानी बार बार मुका थोड़ी ना आवेला। हां ठीक कहतारू खूब कमर हिला लो नतिया के बेटा बढ़िया गावता नाचहु में मजा आवता। नाचो तो फिलड़िया देर होई नु तो हम नहीं खिजानत। ए ब्यास जी तनी हौ गाना गाई खोदी खोदी देवरा ढोरी के कुआ कइले बा। ओई मां जालो ना काल नार पट्टी पोर बोलने बाड़ूलो हाथ बेरा हो गइल परछावन निकाले के। सिनाचा ऐसे जाता है कि तार घर के ऐसा इनके के घाव सुनिए सन त मुंह में जूजी धास दी घोपना से कहो ना अभी इनका के हुक दी ढेर सलाह देवे वाला भइल बारा। एक तल बजाई लोग ना नाच के हमनी के जाई सन परछान करे में लेट हो जाई। काहे हबड़ा तनी महाराज इतना सुंदर बानी या हबड़ा तनी ना हबड़ाइल जला। पायल जी इधर आइए तू कागज के फूल छू देबू तो गुलाब हो जाई
तू पानी में अंगूरी बोर देबू तो उ शराब हो जाई। तहार रुपये ऐसन बा पायल जी और सिंहा वाला के कहे शिवनाथो चा के नियत खराब हो जाई। अच्छा जी। भाग बुरते हूँ खूब शायरी मरलिस गाना गाओ गाना कहीं छिनरिया नाचो सुन चल लो अब जाइले रो पूजाई करे हमार गावत गावत मुंह दुखा गइल बा आ लोग बजावत बजावत हाथ हाथ दे बथता तो जाइ लो बोले पूजा को के लोग के बाद गावल जला भूखो लाग गइल बा। इन नती एक बेटा झट भुर गाना बजा बजा के बंद कर देता ना सना चली लोग पूजाई करवाए। ओके कहाँ चलो लो पूजाई करवाए और कहाँ पूजाई करवा में कहाँ बात भइल बा खाली परछावा ना दुआरी व्रत लगावे के बात भइल बा हमने ना जम से कहीं। बाग जी कितना अच्छा साथी लोग जाइत नाचते गाते बजाते के सटा कैले बा बिना गार बथान के हवे पांच साटा कइले बा हमार दामाद जो डांट डोलावत रहलो हमार झटिया लेके बात मत बोली जननी एगो बैंड पार्टी मिलत ना रे जौन मिलल बा तौन लेके आइल बानी। जाई लो ना अपना मुंह से गीत गा के पूजा करके आई लो। ना यहाँ लोग के जाए के पड़ी पूजाई करावे 30,000 रुपया दियल बा 30,000 रुपया कम होला का बताओ महाराज बजावे खातिर तो आदमी अंतरिक्षों में जाके बजा दिए बाकी बात नहीं भइल तो ना जाइल जाई। बाग जी चली लोग ना तनी पैसा बढ़ा के ले ले हा पैसा बढ़ाए कहत पैसा के दी रे रौड़ा पैसा दे और के दी गांव के लोग दी का गार लिया के पैसा देम करे अपने 8 लाख कर्जा भइल बियाह में जाए लो ना महाराज रो रो नाचे के खूब भूत सवार बा चली लो हमनी के साथ दिन रात नाचत रहो हम लोग। बुढ़ाऊ तू ढेर बोलता रहा तार पैंट खोल के धूरा झोक दे। ए चलो लोग पूजाई करे निमिया के डार मैया लावेली झूलुआ मैया मोर लावेली झूलुआ के झूले। शिवनाथ चा लागत है माधर चौदवा रात करियो से घोड़ा के लेवल अगर वहीं चौदो अयो आपके पूजाई होता तो बारात कब निकली हो रात हो जाई। इमरजेंसी लाइट जार के चल जाए कौन दूर जाएगा बसंतपुर नबीगंज के बीच में तो जाएगा बा ए बाप के जूझ गाला सन तब हम कहतन तौन गावस बान चलो ना सुस्ता दियो से का हो झुनझुना बजावत बजावत हाथ दुखा गइल बा तो वेतन 50 रुपया दो ना बात चला हमरा लगे नहीं के कन्नम के लेनिया छाका के लेवे खातिर ए भाई पाछान के जौन कहबो तन बजा देम सन अभी सुस्ता लेवे तो ओके ए तनी के पता नहीं के काना गाम आइल बार बैंड पार्टी लेके अभी तनी के मार के खून निकाले लागे बड़ा सरवा रंगदार बाहू उठलो अपन अपन औजार उठावलो आकि हूँ कई बोलू बहुत जगह दोगला लोग बा बतावा हो कौन गीत गा दी गाना बुरी आजकल जौन गाना चलता मसलदार में साफ सुथरा बताओ कौन गीत गावे के बा लाड़वा मसाला गाँव ना मर्द कौन अश्लील गीत कि जाना के सुन के हड्डी में छेद हो जाओ। गोपाल हो गीतिया गाना दे बननेते के बारी जौन गइले रहलिस त मारे पड़ रहल सब बेटिया हाला अच्छा ठीक बगाओ का भला बे में अरे का कहीं मोरा भातारा के नइखे बुद्धि आ रोज खुरपी से छिलता लहंगा के दूभी। ये कौन बहन चोद मेरा दुश्मन आया है कि जूता चला के हमको मारा है। तुम्हें दम है तो मेरे सामने आओ तुमको पता नहीं है मेरा अंतरिक्ष में गाना बजता है। कौन सा हमने के बैंड पार्टी बजावे के चाहता दो मत आगे आओ सन और वही हम गाने पुपई घुसा तनी कि ना हई हमर भाई जूता चला के मारल सब बोला का तनी के भौजी के गाभे कोई लड़ला का क्योंकि के जूता चला के मरला सब बहाइन चोत बूढ़ तबारा एक मुका में दांत तोड़ दे। सुना सा तू चुपचाप रहो ना हम पूछन कौन गलती करने के मरला सन। ए भाई कौन गलती करने के मरला हलू तालो के मुंह में लाड़ कस नहीं है का हई सरवा बहुत बोलत है चलो से तब मार के आवल जाओ। रे सर मारपीट का करलो
सर बड़ मारपीट चलो से बारात निकाले के बैठे भाई जौन गंदा गंदा गीत गई सब तो मालूम से ना। ए शिवनाथ कह दो करा गंदा गंदा गीत ना गाएगा बेटिया के द्वार पर गाई। सुन गोपाल अच्छा अच्छा गीत गइए कौनो दुगला चौथ फरमाइश करी ओके फरमाइश मत गइए। चलो ठीक बा। उठाओ सा अपन सामान। भैया हो ये गांव में फिर कोई साटा मत करियो। ये गांव के लोग बड़ी खराब बाटे। वहां जो जब से तब से बजाते बानी। बाबा भूख लागल बा अब हम ना बजाए। चुप सर घर से लात के ना लिस करे चल बरियात में मुर्गा खसी के व्यवस्था बा चल ओइ में घर पे खा लिए। रहरी के तीन पाता तीनों का चनार जी घोपाना के तीन बहिनिया तीन बचिनार जी। गोपाल तन चुपचाप बैठो सन पायल जी के पेशाब जुड़िल बा पेशाब करवा के लिया तनी। तारा कैसे पता हम वही जब तू वही जब बड़ा वो वही जब या कबो ना कलो सभी सुनत ना कहता रे सरवा तोरा हमरा पे विश्वास नहीं के पायल जी से पूछ ले। रुको हम पूछ के कंफर्म कर लेता नहीं। कपाल जी अरे बाप रे लगा है क्या? नहीं बुड्ढा झूठ बोल रहा है। गोपाल बुढ़ऊ सेठिया गेल बान मान ना तू थप्पड़ मार तेरा मुंह पे एक माइक ना रहे तो मत मार एक और बहन के तो बदनाम हो गई कौन गेलू बदनाम तोहरे चलते एक दिन जहर के पुड़िया में डूब के मरे। ये लोग नो खाली बैठले रहता लोग का जाने कितना हैरानी होता है ये लोग के पता नहीं इनका लोग के मेहरारू संतुष्ट रहत होई कि ना। ए उठ के बजाइबो लो कि ना। सीना से बहुत जल्दी पत्नी आ गेली सहू। यहाँ के मरद से लेके मेहरारू ले सब जो सियाइले बड़ा सा नाचे खाती देखो कि कहाँ हाथ लगाओ तनी ये लोग के। हमारा तो लाड़ कहल बड़े वही डाब छिनरी संग के। आए बजनिया गाना बजेबे लोग कि ना हमरा के तू चिन्हत नहीं के हम बहुत खराब औरत है। गाँव गोपान सुस्तावे के ना मिली। यहाँ के लोग बड़ा बारूद बाटे। ठीक है सिपाही जगाओ तनी। नस फाड़ देंगे अभी हम। टेबुल पर फूल बा उठावत काहे नहीं खू। टेबुल पर फूल बा उठावत काहे नहीं खू। अरे ए पायल जी केकरा से फसल बड़ू बतावत काहे नहीं खू। Oh my God. अरे हो गई पूरा डेकोरेट देखते पापा जी इज्जत पे हाथ लगा लगा के नाचत टटे कहीं ना मार के फाड़ देते नहीं। हमरा से लड़ पूछले बानी मारे की बाप चिल्ला सर बेटी छोट चली तो जी जाओ के मार के मन खुश कर जाओ। चल सार उठा बाबा उठा तारा के मुंह के मार मरलो से सरवा सो काहे मरलो सरे माधर चोदवा तन के सुतला में कबो हम गान मरले बानी। रोज झाट बैठ के देखत तनी अपने में मारपीट क के गिर गइलन स रो अखिए में कुत्ता मुसलेवा जाके छोड़ावेला ना। उहो के तो बहुत हरामी बनी यहाँ कूद कूद के मार को लेनी हितई मिया के का जाने अपना घरे का करत होखेम। घरवा गांड मराइले तारा लोग टच क के नाचत रहल त ओकन के मारी ना। रोरा गलिया में चार चप्पल मारम ना तो रोर गलिया गेंदा लेखा फूल जाई हमरा के कौन कोड़िया छू छू के नाची। सुनो ना भाई 30,000 रुपया अपना लाड़ पर पदाइले सो तारा पता नहीं के खसी या मुर्गा का मीट रोज खाइले सो आ के आर भी चावल सिना चा सामान लोड करो तो टेम्पू पर भागल घरे लाड़ पर पदाई लोग बारात।
ए रुकी लो ना, मत जाई लो, इज्जत के सवाल बाहर वाला चल जाब ना, तुम्हारा बेटा के शादी रुक जाई प्लीज। गोपन रुक चले के इतना प्यार से कहत रही मुझे तक दिल निकाल के बाहर रख दी हां। बताओ ठीक बा, रुक जाता नहीं सर, वो इज्जत के सवाल बा वही से, ना तो किनो गाड़ में खूटा रगड़ के हाथ दे तो ना रुकती सो। ए व्यास जी तनी एगो सैड सॉन्ग गाई ना जो ना से दिल रोए लगे। बिल्कुल बिल्कुल, आपके लिए सैड सॉन्ग जरूर हम गाएंगे। ए उठाओ लो बाजा अपना फोन शॉट दे। सुनात होइया ई तो बाजा फाट गई। अरे सावा बाजा के फोड़ देला रे, अभी परछावन बाकी है, परछावन के होई भैया 5 मिनट का समय दो, हम वही जनता बाजार पर बनवा के ले आओ तनी। वो अलग ही लेवल का बंदा था।